जतका मैं बालसमुंद नहीं गए हूँ, ततका घाटा हो गया। हमन ह अस्कट लगत हे, अस्कट लगत हे, बालसमुंद आए हन, बड़े अस्कट हो गए। का हमर मोबाइल के और कोंटा ह मतलब उड़ा गए। बालसमुंद आए रहे ने का कन अच्छा लगे के। तो स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं देखा के देख सकता हूँ, हमर आमा पेड़ में कतना फूल धरे, मस्त अच्छा तगड़ा ना। और यही कब झर जाथे, जब अच्छा बादर वादर करथे, हवा गर्रा करथे ना, तो ये पूरा झर जाथे ना, तब वो थोड़ा बहुत रहिथे। और फरे के बाद आप मन ला फिर देखाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बने रहा हमर व्लॉग में। अभी गली डहर जाते हैं डहर। मोर गाना चलावत पापा बैठे हैं, कोई सुना चाहे मत सुने, लेकिन मोर पापा मोर गाना ला अच्छा तरीका से सुनथे गा। मेरे पापा गाना सुनत हे, अम्मा गा का आथे, काला उड़ा दे। घर घर आवाज, नीचे के स्पीकर नहीं चला दे। हाँ, हाँ, एलेक्स तको हवे। संगवारी हो, आप मन ला मैं देखावत हूँ हमर का कहिथे चना भाजी अउ गेहूं ला। देख सकत हव, ये जो फूल दिखत हे जितना, ततका हरय धनिया, फर वाला धनिया हरय, तेकर सेती अच्छा तगड़ा फूल धरे हे। तो फिर वो वाला धनिया में फूल नहीं धरे, इही में धरथे। बड़े बड़े बाढ़ गे बाढ़े बर, लेकिन जब चना फरही न अच्छा से खाए वाला पुरता, मतलब बीजा, सब ज़्यादा मजा आही। देख सकत हव, ओती गहूं धरा हे, एती चना। संगवारी हो, तिवरा भाजी मोला बहुत अच्छा लगथे ना, बहुत ज़्यादा। चना से अच्छा तिवरा भाजी अच्छा लगथे। तिवरा फरे कुछ कुछ, तेला भी टाइम पास खोज के खा जाए। देख सकत हो, तिवरा में फूल धरे यहाँ भी। जितना तिवरा ततका भी चिन्हावत हे, फूल धरे तेकर सेती। ऐसे लगत जानो मनो ना, देख पीछे ला, जानो मनो आनते गे रहा हूँ कहीं फूल जगह में, तैसे मस्त दिखत, देख सकत। संगवारी हो, धनिया के मस्त तगड़ा खुशबू आवत हे, नाक में भर गे मेरे बैठे बैठे मोर। मस्त जो दिखत हे सरसों हे, ये सरसों हे। वो बत्ती के है तो गेहूं चे जानत हव, तई डरे में है। मेरे बैठे बैठे आधा ले ज्यादा ना मोर धनिया के खुशबू भर गे जी नाक में। मैं टोर टोर के खावत हूँ काला, ये वाला पेड़ वाला, मतलब का कहिथे का, तिवरा, तिवरा भाजी, तिवरा भाजी ज़्यादा अच्छा लगथे। तिवरा भाजी खोजे लगत हे, तिवरा भाजी ह बहुत कम हे, एक्का दुक्का हुई चटके रिहिस होही चना म, तेकर सेती फर गे हे। संगवारी हो, भारी अस्कट लगत हे, कहाँ जा कोई पता नहीं। बिलाटी आवत हे, बाजार जाबो, बस संग में ले गेता। अंडा एक आ गया, आ गया, बिलाटी आ गया बेटा, बेटा बिलाटी आ गया। चलो। कहाँ जाबो बिलाटी? बाजार नहीं किए छे? का कह दिस? ऐसे ओकरे घर के रहेगा? अच्छा। चल, नाश्ता करही, करवाबे चा ना गा। चल, नाश्ता करवाबे त 10 के हो गे ना गा। नो, हम तो दारू वाला हमन। हाँ। सादा आदमी। ना बिलाटी। सादा आदमी, सादा। सादा, सादा, कुछ तो नहीं पड़ा। नहीं लगा ना, चला। तो 150 खर्चा करवा, 150 वाटर। हम मन पियइया दिखत हन भाई, हमला बोला। नहीं पिया। अरे रे, वहाँ दे, वहाँ दे टूरी गई दिखत। मायने रखी ना का, दू ठी सोन के पहिरे हे, दू ठी के चांदी पहिरे हे। ये दे, पैसा वाला का पैसा, 10 अंगा कह दे। बालसमुंद आए रहे ने का कन अच्छा लगे के, बालसमुंद म अस्कट लगत हे। न रे, कहाँ जाबो बता ना। कहाँ जाबो? घर जाबो जी। संगवारी हो, बड़ अस्कट लगत, का बात हे, गर्मी के दिन आ गे हे, खाना था हूँ, फिर भी यार अतना अस्कट नहीं लगना चाहिए ना, कहूँ जाए लगही। वो चिरकल चल ना, धर के भाग जाता। कहाँ जाबो? बुला जाना। कहाँ ना का? क्या बता दो, नाम बता दो, चलो। का खाबो? मोर गुपचुप वाला हो, गुपचुप खाबो, मोमोज वाला। हम लोग गुपचुप खाने जा रहे हैं गाइस, बालसमुंद आया है, गुपचुप खाने अस्कट लग रहे हैं गाँव में। अरे यार, हिंदी में बोलना जरूरी है, जब बोले नहीं आवे तो। ना बिलाटी। हेलो गाइस, देखो, इहाँ जितना बालसमुंद नहीं आया, ततना के मोबाइल, 30,000 मोबाइल खत्म। एगो यार लोग गुपचुप खा रहे हैं, अस्कट लग रहे, बोल रहे गुपचुप खा रहे हैं। अजय, गुपचुप खा रहे, कुछ बोल। कुछ मोबाइल ला फोड़वा दिस। ए फोड़वाया बेटा, गोलाटी फोड़वाया गुप्त जी इसको। मोबाइल 30,000, बालसमुंद बुलाया है, 30,000 खत्म गए। अब नया मोबाइल लेगा इन लोग। गुपचुप खा लो, खा लो गाइस गुपचुप। तो संगवारी हो, जतका हमन बालसमुंद में आए हन, ततका हमर घाटा होगे, काबर कि हमन ह अस्कट लगाथे, अस्कट लगाथे, एक बालसमुंद आए हन, बड़े अस्कट होगे। काय हमर मोबाइल के पर कोंटा ह मतलब उड़ा गे ना गा। हाँ। आप मन ला मैं देखाहूँ, फोटो खींचत हे अगर मोबाइल से, ओला स्क्रीन में देखाहूँ, तब पता चलही, इससे नहीं पता चला। और यही मोबाइल में मैं वीडियो बनावत हूँ, और यही मोबाइल में मैं कैसे देखाहूँ। देखिए, अस्कट के कारण पूरा। हमन आ रहे हैं जगह, हमन ह मोमोज खाए बर। अब बड़े मोमोज खा रहे हैं। ये सब दे टुरा के सेती हरे। त नहीं आते, त नहीं होतिस ना गा। हम दू झन आते त चप यही जगह आते, चुप खा के चल देते। त कलंक धर के आए हन, ओदरे दुआ जाओ ते। कलंक बन के आए हस त हमर मन बर ना गा। हाँ, त कलंक बन के आए हस रे हमर बर। का कहता है? कलंक बन के आए हस। कलंक तो खैर है। चल चुप जा भाई, ओती जा, कंझट कर मत पार। मोबाइल ले उड़वा देच मोर। हाँ बेटा, घर में खाए बर चौर रंधई और बजरहा वो ये माला ल पहने हे। हाँ, सोना के कही के। सोना के कही कही। हो, मोबाइल में 30,000 के घाटा कर दी। 20 रुपये के बटर मसूल हारा पूरा। अरे, हाय कर तो रे। हाँ, ये मोबाइल ले उड़ाइस पूरा मोर, डिस्प्ले ले उड़वा दिस। 20 रुपये के बटर मसूल हारा था। उड़ा दिया, अब कैसे करबे यार? पैसा में आ जाथे, पैसा दे देबे। काय सस्ता सस्ता टमाटर ला लेवत। देखो, जतका के मैं बालसमुंद नहीं गए हूँ, ततका घाटा हो गया मोर मोबाइल के, ओकर कोंटा ना तड़क गए, मतलब अंदर से सीधे ना, तो जाके डिस्प्ले उड़ा गए। तो आज कहाँ कहाँ काल आना रहिथे, कोनो डहर लग जाथे भाई। कैसे कैसे मैं ओकर संग मैं बालसमुंद चल दिया हूँ, कैसे कैसे मैं अब का बताऊँ। संगवारी हो, आज की वीडियो अतके तक। सारे का का हो गया आज, हुई आज अस्कट लगत हे, अस्कट लगत हे, इसी के बना है, ताकि मोबाइल घाटा हो गया। तो संगवारी हो, टाटा बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।